जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ खबर म आगू बढ़बो। सोशल मीडिया ले दूर अगर हमन आसपास देखिन त बहुत ही सुंदर तस्वीर नजर आ सकत हे। नवरात्र के आगाज हो चुके हे, देवी मंदिर मन म ज्योत प्रज्वलित हो चुके हे। त हमन आप मन ल एक ऐसे मंदिर के दर्शन कराबो, जेन मंदिर ह धर्म मजहब ले परे हे। कोरिया जिला के भरतपुर ब्लॉक म भगवानपुर के चांग देवी मंदिर बहुत ही प्रसिद्ध हे। नवरात्र के 9 दिन तक इहां दूर दराज ले श्रद्धालु मन माता के दर्शन करे खातिर आथे। लेकिन इहां खास बात ये हे के मंदिर म मुस्लिम समुदाय के आस्था भी देखे बर मिलथे। 9 दिन तक इहां मुस्लिम समुदाय के लोगन माता के आराधना करथे। ये प्रसिद्ध मंदिर कोरिया जिला के विकास खंड भरतपुर जनकपुर ले राज्य मार्ग क्रमांक 3 म 6 किलोमीटर के दूरी चले के बाद भगवानपुर म हे। भगवानपुर ले 1.5 किलोमीटर सिंगल सड़क मार्ग म चले के बाद चांग देवी मंदिर म पहुंचे जा सकत हे। भरतपुर विकासखंड के भगवानपुर म स्थित चांग देवी म 12 महीना श्रद्धालु मन अपन मन्नत ल लेके पहुंचथे। देवी प्रतिमा के तीर म 12 महीना ये जोत जलत रहिथे। मंदिर के गर्भगृह के पास पहुंच चुके हन और आप मन ला दर्शन करात हन कि आप मन दर्शन करी और देखी हमर न्यूज़ 36। ये है मंदिर का जवारा कक्ष और यहाँ जो मंदिर समिति के द्वारा जवारा बोए जात हे। तो चले अब अंदर चलित हन और देखत हन जवारा का एक नज़ारा। अब हम पहुंच चुके हन चांग देवी माता के मंदिर और मोर पाछू जउन मंदिर है, वही है चांग देवी माता के मंदिर और भरतपुर के प्रसिद्ध मंदिर। दार्शनिक क्षेत्र मा ये आसपास ही नहीं, बल्कि और भी दूसर राज्य के श्रद्धालु यहाँ आवत हैं। तो अब हम चले अंदर और करात हन दर्शन। प्रथम दिन है नवरात्र, शारदीय नवरात्र का, उस हिसाब से यहाँ कलश स्थापना हो रहा है, जवारे दीप प्रज्वलित होंगे। बस यहाँ तैयारी चल रहा है, कलश स्थापना लगभग हो गया है और बस अब दीप जलेंगे। 200-300 दीप जलेंगे लगभग यहाँ, 101 तेल के और 201 घी के दीप प्रज्वलित होंगे। दूर दूर से लोग दर्शनार्थी आते हैं। जिस तरह आप लोग जानते हैं कि यहाँ कोविड-19 के कारण सारे जितने भी तीर्थ स्थान हैं वो बंद ही हैं। हमारे यहाँ भी पूरे शासन प्रशासन के जो भी गाइडलाइन है उनको ध्यान में रखते हुए यहाँ पूजा अर्चना की जाती है। विशेषकर यहाँ प्रत्येक दिन कोविड-19 महामारी के शांति के लिए हवन और विशेष पूजा अर्चना बाहर से आए हुए विशेषज्ञ विप्रों के द्वारा, विद्वान ब्राह्मणों के द्वारा पूजा अर्चना की जा रही है। हमर जो चांग माता मंदिर हैं, इनकर इतना प्रसिद्धि है कि यहाँ पर हिंदू ही नहीं बल्कि और अन्य समुदाय के लोगन भी यहाँ दर्शन खातिर आवत हैं। ऐसन ही एक श्रद्धालु हमारे साथ हैं, आई हम उनसे जाने का प्रयास करित हे कि कब से आवत हैं और कितना साल हो गए दर्शन खातिर। तो आई हम जानित हे। आपका नाम का है? मोहम्मद नसीम साहब उर्फ बाबू। आप कब से यहाँ आवत हन? लगभग 15-20 साल से तो आ ही रहे हैं। तो ये बताइए कि यहाँ पर जब से आ रहे हैं तो ऐसा कौनो तरह का मन में कौनो वो तो नहीं आवे? नहीं, नहीं, श्रद्धा भाव से आ रहे हैं, श्रद्धा भाव से। और सब श्रद्धालु भी कई वर्षों से आ रहे हैं। श्रद्धा कर रहे हैं, अपना भक्ति भाव कर रहे हैं, आ रहे हैं। तो ये हमार साथ थे और देख सकत हन इन मन कितना श्रद्धा है और ये कई साल से आ रहे हैं। नारायण दत्त तिवारी, न्यूज़ 36, भरतपुर।